दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल राजधानी रायपुर के हृदय स्थल म ऑक्सी जोन के करिस शुभारंभ। प्रथम चरण म 12 एकड़ म 75 प्रजाति के 4000 ले जादा पेड़ पौधा के करे जाही रोपण। भूपेश सरकार ल घेरत हुए पूर्व सीएम रमन सिंह फेर करे हे ट्वीट। चुनावी वादा ल याद देवात हुए कहिस, कहाँ गया तेरा वादा, वो गंगा जल वाली कसम, वो नवा छत्तीसगढ़ का इरादा। कोरोना के प्रदेश भर म बाढ़त जात हे मामला, बड़े अउ सुरक्षित स्थान म घलो होवत हे कोरोना के धमक। सीएम निवास के बाद अब पुलिस मुख्यालय के छह कर्मचारी म कोरोना के होइस पुष्टि। अब रमन सिंह कांग्रेस ल देखाइस आईना। ट्विटर म राहुल गांधी के चुनावी रैली के वीडियो शेयर कर रोजगार ल लेके करे गए वादा मन के देवाइस याद। मनरेगा जॉब कार्डधारी परिवार मन ल 100 दिन के रोजगार देहे बर प्रदेश बनिस अव्वल। पहिली पांच म बस्तर संभाग के नक्सल प्रभावित जिला बनाए हे अपन स्थान। ग्राम, जनपद अउ जिला पंचायत मन बर 15वां वित्त आयोग के राशि करे गइस आवंटित। ग्राम पंचायत अउ जनपद पंचायत मन ल बैंक खाता म तत्काल राशि अंतरित करे बर दिए गइस निर्देश। पाछू दिन बेमेतरा म घटे घटना के जइसे ही मुंगेली म घलो हैवानियत भरे वारदात ल देहे गए हे अंजाम। 14 बछर के नोनी ले दुष्कर्म के करे गइस कोशिश, विरोध करे म माटी तेल डार के जला दे गइस जिंदा। बीजापुर ले दर्दनाक खबर आए हे आघू। नक्सली मन तीर अउ टंगिया ले वार करके सहायक आरक्षक के करिस निर्मम हत्या। जवान ला छह तीर अउ टंगिया ले करे गए हमला। परिजन मन ला घलो आहे चोट। कोरोना इंजेक्शन के डर दिखा के मरवाही क्षेत्र म 7 बछर के नाबालिग ले दू नाबालिग किशोर मन करिन गैंग रेप। घर के बाहिर खेलत नोनी ला डरा के अपन घर म घटना ला दिहिस अंजाम। छत्तीसगढ़ के नांव लगिस एक अउ उपलब्धि। प्रदेश भर म 104 करोड़ के वनोपज के करे गइस संग्रहण। 6 महीना म ही कर लिए गइस साल भर के लक्ष्य ल पूरा। खैरागढ़ वन मंडल के अंतर्गत उप वन मंडल साल्हेवारा म नवा कार्यालय के उद्घाटन मुख्य वन संरक्षक, जिला पंचायत सदस्य अउ वन मंडल खैरागढ़ के अधिकारी मन के उपस्थिति म करे गइस। उप वन मंडल साल्हेवारा के नवा कार्यालय ला सर्व सुविधा युक्त अउ आधुनिक तरीका ले बनाए गे हवय। उद्घाटन के दौरान मुख्य वन संरक्षक द्वारा वन मंडल अधिकारी ला आवर्ती चराई योजना के तहत समाधान करे के निर्देश दिए गइस। बिलासपुर के मस्तूरी थाना क्षेत्र अंतर्गत ग्राम कर्रा म पिता अउ पुत्र के धारदार हथियार ले कर दे गइस निर्मम हत्या। प्रेम प्रसंग के मामला म प्रेमिका के घर वाले मन दिहिन घटना ला अंजाम, पुलिस तीन झन ला करिस गिरफ्तार। बिना नियुक्ति के नौकरी करे वाला के विरुद्ध साजा बीओ ह करिस एफआईआर। भोला प्रसाद तिवारी अउ उपासना पांडे के ऊपर करे गइस एफआईआर। 2010 ले नियुक्ति पत्र, फर्जी ट्रांसफर आदेश, फर्जी सर्विस बुक अउ फर्जी एलपीसी के सहारा करत रहिस नौकरी। जनपद पंचायत साजा अउ बीओ साजा के अधिकारी कर्मचारी के सहयोग ले करत रहिस नौकरी। कलेक्टर ले शिकायत के बाद होइस कार्रवाई। जिला शिक्षा अधिकारी के आदेश म ब्लॉक शिक्षा अधिकारी कराइस एफआईआर। खैरागढ़ ब्लॉक के पांडादाह ग्रामीण क्षेत्र म बुधवार रात भर बिजली गुल रहे ले ग्रामीण मन रात भर परेशान होइस। ए क्षेत्र म बिजली विभाग द्वारा लंबा समय ले लापरवाही बरते जावत हे। मौसम ठीक होए के बाद भी आए दिन बिजली गोल कर दे जाथे, जेकर सेती क्षेत्रवासी मन हलाकान हवय। ग्रामीण युवक मन बताइस कि अगर बिजली विभाग द्वारा व्यवस्था म सुधार करे बर ध्यान नइ दे जाही, त जम्मो युवक मन के द्वारा मिलके आंदोलन करे जाही। सरकार द्वारा विकास के दावा ला मुंह चिढ़ात हुए वीडियो आहे आघू। कांकेर म 12 साल के बीमार नोनी ह 5 किलोमीटर पैदल चलिस, फेर नदिया ला डोंगा म पार करके पहुंचे ला परिस अस्पताल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। हाँ, मैं